अबे, इसने तो हाजिर को कुत्ता, बिल्ली, चूहा सब बना डाला और सारी बात कह गया और फिर भी ठीक का ठीक रहा। हाजी की समझ में ना आई कोई बात। हाजी तो ऐसे ही है, बस पिनक में मारा जा। तो बोलिए झाड़ू वाला जी, ऐसी बदहाली में जीना अच्छा या मरना? हाजी, मरना। तो मरने को हो जा तैयार झाड़ू वाला जी। तूने तो नरेंद्र मोदी पे भी झाड़ू लगवा डाली। मोदी जी पे झाड़ू तो लगवाई है, देश की गंदगी तो सफाई कराई है। कौन सा गुनाह कर दिया? चल। झाड़ू वाला जी, तुम्हें तो नोटों के आगे बाप भी पसंद नहीं था, मेरी गोली तो पसंद होगी। ले, गोली खा। हाँ। जहाँ मिले कन्याकुमारी, वहीं हो एंट्री हमारी। बू नारायण, टन टना टन, टन टना टन। हाँ? कन्याकुमारी? क्या बात है कन्याकुमारी, क्या लग गई तुझको इश्क की बीमारी? कुछ नहीं बाबा, ब्रह्मचारी, मैं हूँ आफत की मारी। झटका लगा? 143 का लगा कन्याकुमारी। लेकिन मुझे कितने झटके दिए होंगे उसने बाबा ब्रह्मचारी? मौके पर नहीं थे कन्याकुमारी, वरना जरूर गिनते। हा हा हा। अरे कन्याकुमारी, लाइए अपना हाथ। लगता है तेरी नीयत गई है मारी। अरे कन्याकुमारी को देखकर तो अच्छे अच्छों की नीयत फिसल जाती है, मेरी मीना कुमारी। ये क्या है बाबा? ये सैंडल है कन्याकुमारी। मेरी मीना कुमारी, मुझे दौरे की नहीं, मुझे है दिल की बीमारी। और तुम्हारी सैंडल है प्यारी प्यारी, बहुत प्यारी। और बस इस दिल में तस्वीर है तुम्हारी, सिर्फ तुम्हारी। अब तो आ जाओ ना कन्याकुमारी। लगता है आप ही हैं ऊपर के कृष्ण मुरारी। द्वापर के कृष्ण मुरारी है, त्रेता के हम ब्रह्मचारी हैं। और जहाँ मिल जाए तुझ जैसी लड़की कुंवारी, वो ही है बस जान हमारी। लुच्चे, तेरी इतनी हिम्मत है? अब कैसे कटे दिन रात, मुझे मस्ती चढ़ी बड़ी करारी। अब तो आजा मेरी कन्याकुमारी। लुच्चे, तेरी इतनी हिम्मत? हाँ, मैं तेरा जानू हूँ। अरे रुक तो सही, अरे मैं तेरा जानू हूँ। अरे रुक तो सही। तू? हाँ, मैं तेरा मजनू। अब तो सीने से लगा ले मेरी जानू। यहाँ क्यों बुलाया है? हम आपके पास दोस्ती का हाथ लेके आए हैं अज्जू चौधरी। अबे मिला ले, मिला ले हाथ, ऐसा मौका फेर ना आने का। मैं आप जैसे मौका परस्त राजनेताओं को हाथ नहीं, सीधे लात देता हूँ। लात दो या हाथ, हमें दोनों मंजूर हैं। साथ में 2 रुपए का प्रसाद भी। और यही राजनीति का पहला फंडा है, इधर का देखो रुख, उधर को कर दो मुख। जैसे हाजी जी ने किया, समझ गए? तभी मिलेगा राजनीति का सच्चा सुख। ये जनता भी बहुत उतावली है अज्जू चौधरी, इसे एक साथ कुड़ीपे का कुआं चाहिए, लेकिन जनता ये क्यों नहीं सोचती, जहाँ खुदा हो कुआं, वहाँ क्या करेगी फुआ? ओ फुआ कहाँ रहेगा? फुआ ही देखेगी, फुआ कहाँ रहेगा? मोदी को दिल्ली से हटाया, और जनता ने हमें इस कुर्सी पर बिठाया। हम भी देखेंगे हाजी कि तू भी कितनी जनता के सर पर ताज बांधेगा। एक तो देखा ही है, उनने तो पहले ही बहुत बांध लिए, अब तू भी बांध देगा। जो सरकारें पिछले 50 साल से कुछ नहीं कर सकीं, मोदी जी से 5 महीने में उतने काम की उम्मीद? अबे, जो सरकार आज तक 50 सालों में नाला बांधणा नहीं सिखा पाई, ये पलंगे पे आणे सिखाएगा पब्लिक को 1 महीने में। और उस स्थिति में जहां पिछली सरकार ने सारा खजाना चट कर लिया है। और बचे खुचे भी तू चट कर जाइयो, खजाने में बचेगा क्या झुंझुना? मोदी क्या करते बेचारे, जब हाथों खाली तो बजती है सिर्फ ताली। उस खजाने को तो खावे तुम जैसे, मोदी क्या अपनी ऐसी मनाते। जो करता है काम, वोट देता है उसे आवाम। और फिर तुम जैसे खाते हैं बड़े बड़े आम। इसका फायदा हमने उठाया, मोदी जी को झूठा बनाया। रुपए को खाते रहे आप, बदनाम करते रहे मोदी जी को। ऐसे ही कमाल के नेता। जनता ने हमें कुर्सी पे बिठाया, देखो कैसे हमने जनता को हिलाया। ज्यादा ना हिला दियो, कहीं पता चले कि टमाटर और अंडों की वर्षा हो गई। इकट्ठे। बेमौसम बरसात हो जाए। अच्छा, अच्छा तो ठीक है, बहुत देर हो गई, खुश्की आ गई होगी, एक घूंट पानी तो पी लो, चल, गर्मी आ जाएगी। सीधा खड़ा हो जा। तुम ना पी रहे तो फिर मैं ही पिए लेता हूँ इसे। बहुत देर हो गई है, बना सीट पर। गज्जू सिंह की खाली सीट पर तुमको टिकट दिलवा सकता हूँ। मैं आप जैसे मौकापरस्त और स्वार्थी नेताओं में विश्वास नहीं रखता। मैं सिर्फ देशभक्ति और सेवा सिद्धि में विश्वास रखता हूँ और मैंने ये रोल मॉडल अपने गांधी जी से सीखा है। और ये जरूरी नहीं देश की सेवा के लिए राजनेता ही बना जाए, समाज सेवक बनकर भी देश की सेवा की जा सकती है। समाज सेवक बनने में कुछ नहीं रखा है अज्जू चौधरी, सिवाय मंगलाधिकारी बनने के। अच्छा, तो मैं चलता हूँ। जय हिंद, जय भारत। और हाँ, मेरी बात पे गौर फरमाना, इसे कुछ समझ नहीं आता। इसे तो बहुत कुछ आवे, और बहुत काम का आदमी है। और ऐसे नेताओं को ना सरपंचियों को निपटवाने का काम मैंने दिया ठेका। तू काम आएगा, काम की चीज है, चलता हूँ। अबे आया ना बेटी चोद के, हैं? कहाँ रहा है? आ गया। अबे आ गया जब से कहाँ? तू हाजी सारी नमाज पढ़ लेगा जब यहाँ आके क्या है, ऐसी मराता? ये ले, और टपका दे, साले बचना ना चाहिए। और नहीं साले, तुझे भी नहीं छोड़ने का, मुझे भी नहीं छोड़ने का। जा जल्दी। आज साले को रोकूंगा भी और फूकूंगा भी और टोकूंगा भी। हाँ, चल, चल, जल्दी कर काम को। हाजी जी, नमाज अदा फरमा ली या रह रही है अभी? क्यों? एक बात पूछनी थी। पूछो। जब तक हम खुदा की बारगाह में हैं, जब तक हर सवाल का जवाब ठीक ठीक देंगे। फिर तो हम आपकी जान भी ले सकते हैं। ले सकते हो, अगर अल्लाह की मर्जी होगी। तो फिर मरने के लिए तैयार हो जाइए। What nonsense! What nonsense नहीं, हॉट डांस। ये तो मेरे पास है। उम्र में बेशक थोड़े से आपसे कम है, लेकिन दिमाग से अटल बम है। दुनिया के कानून से आप बेशक बच गए हो हाजी साहब, क्योंकि यहाँ का कानून अंधा है। मेरा कानून अंधा नहीं, तुम जैसे देशद्रोही के लिए मौत का फंदा है। अच्छा हुआ तुमने मेरे बड़े भाई को मौत के घाट उतार दिया, वरना आज उसका भी यही हाल होता। अबे क्या हुआ? अबे निपटा दिया हाजी को। अबे ला, अबे उसे काकूट सला हाजी के हाथ में क्यों ना देता उसे? अबे जल्दी कर, कोई देख लेगा। अब ऐसा निकल ले, मोमबत्ती इंतजार कर रही होगी, जल्दी निकल ले। कुछ नहीं, हाजी जी ने सुसाइड कर लिया। अरे वो मैं देख लूंगा, तू निकल ले यहाँ से, जा जा, मोमबत्ती इंतजार देख रही होगी। अबे हाजी, अबे। इसने कुछ ना कुछ करा तो जरूर होगा, इतना सीधा मुल्ला कहाँ। अबे पागा, पागा, अबे पागा, अबे इनने क्या लिखा है इसमें? मुझ जैसे मौके परस्त और देश के साथ गद्दारी करने वाले नेताओं का यही हाल होता है। अबे तूने क्या करवाया? ये तो मैंने ही करवाया तेरे संग। अबे सोच सोच के लिखे, बैठ बैठ के लिखे। मैं तो जाने ना तू अनपढ़ अंगूठा छाप मुल्ला, ऐसे बड़े अक्षर भी लिख ले, उन पर कितना खरा उतरते। ओहो, इतना खरा भी उतरे। तो मुझे तो ना लगता तू इतना खरा उतरने की बात कर रहा है। अबे ये सड़कों का भी निर्माण करवाते हैं, उसमें भी खाते हैं। भाई वाह, क्या बढ़िया शुद्ध अक्षर। ओए होए होए। अरे, अरे मुल्ला जी, जाते जाते बस तूने ये बड़ी कमाल की बात लिखी है। अबे जाते जाते इसे तो ले जा, ये अंधा खिट्टा दे दिया मेरे हाथ में, इसमें कुछ दिखाई भी ना देता। अच्छा, किसानों के लिए 24 घंटे बिजली की बात करते। अरे मुल्ला जी, जाते जाते भी 24 घंटा बिजली की बात करो, 6 घंटा तो तुमने का, 2 घंटा तो कभी जीवन में लाइट दई ना। बात कर रहे हैं कि 24 घंटा। क्यों इतने बुरे काम क्यों करे? कोई गरीब मट्टी तो गेर जाता। अब ये अमीर नांगे देखने को भी तुझे। सदा रहे खुशहाल, सदा रहे दिल से तेरी चाह। एक मुट्ठी राख मैं भी डाल दूं और एक लात छुटकर तो मार। क्या हुआ डॉक्टर साहब, अवनीता कैसी है? आप इधर आके बैठो, मैं बताता हूँ आपको क्या हुआ। मुबारक हो अज्जू जी, आपकी दुआ कबूल हो गई, उन्हें ब्रेन ट्यूमर नहीं था। Thank you doctor, आप दूसरे जीते जागते भगवान हैं। भगवान मैं नहीं, भगवान वो है, मैं तो सिर्फ उसका सेवक हूँ। डॉक्टर साहब, आप महान हैं। Thank you so much. अच्छा, मैं चलता हूँ, ठीक है? जी डॉक्टर। कैसी हो नीता? तुम्हारे भरोसे की उसने इतनी कदर की और मुझे मरने से बचा लिया। दुआ अगर सच्चे दिल से मांगी जाए तो जरूर पूरी होती है। कौन कहता है खुदा के यहाँ कमी है किसी चीज की? हमसे लेने में गलती हो सकती है, वो तो देने के लिए ही खड़ा है हरदम। उसके यहाँ तो भरमार हर चीज की होती है। मैंने तो लोगों को कहते हुए सुना था कि सुनता है खुदा, लेकिन मैंने आज खुद देख लिया कि सुनता है खुदा।